के बात होगी चौधरण? चौधरण, हैं? घणी नींद आवै तन्नै खा खा के हराम का। शर्म कर ले किमे थोड़ी घणी, बेटी का बारणा पड़ी है, चाल क्यों ना जांदी तू? बीमारी का घर है। फेर चौधरण, बीमारी का इलाज करण खातर तो बेटी ने बुला रखी हूँ, और मेरी बेटी ने नहीं, तेरे बेटे ने भी तो कही थी मेरे ती, अक माँ आड़ै आ जा, तेरा इलाज आड़ै करवा दूंगा मैं। तो कह तो दिया ए करा है, इसका मतलब यो थोड़ी है आड़ै जड़ गड़ गई तेरी। शर्म कर ले थोड़ी बहुत। उड़ै के डॉक्टर मर गए थे जो आड़ै आके बैठ गई तू? चौधरण, उड़ै डॉक्टर बढ़िया ना थे, ज्यां मारे मन्नै आड़ै आणा पड़्या। न्यू कह दे ना रपिये लाग गए। तेरे भी तो छोरा बहू है, वे भी दवाई दुआ सके थे, पर ना, यो अड़ंगा सारा आड़ै धका दिया। हम रहे रे सेवा पाणी करने अर दवाई दुआने, लुटवाओगी मेरे छोरे ने जमा। तू आज किसी बात करण लाग रही चौधरण? आज तै पहला तन्नै कुछ भी ना ताने मारे मेरे, अर आज तो बेरा ना मेरी बेटी कोन्या घर में, तो तू तो धिक्कारण लाग रही है मन्नै। धिक्कारूं हूँ, मेरा तो जी इसा करै तेरे घेटी में गूठा दे दूं, पर के करूं, या बीमारी मेरे और लाग जाएगी खामखा ने। चौधरण, नू बीमारी ना लाग्या करै किसे के, बस इलाज हो जाएगा ना मेरा तो मैं चली जाऊंगी। तन्नै ना सुहाती तो मैं मेरी छोरी तै बात कर लूंगी, वा मन्नै छोड़ आओगी। हाँ, उसने और सिखा दे अक तेरी सासू मन्नै कह थी। म्हारे घर में तेरे शांति कोनी सुहावै के, न्यू बता दे मन्नै। शांति न मैं तो एक ओड़ न पड़ी रहूं हूँ, अर मेरी छोरी कोना थी, मन्नै तो तेरे ते कुछ खाण का भी ना मांग्या। सुबह तै नू की नू पड़ी हूँ मैं खाट में। हाँ, हलवा बणा दूं तेरे खातर, खा लिए। हलवा तो डॉक्टर ने बंद बता रख्या है। ना, जीभ तो घणी डक मारै है। डॉक्टर ने बंद तो मिर्च भी बता रखी है, सब्जी कटोरा भर के खाओगी कती। चौधरण, वो तो गलती तै बस गेर दी ना, तो हरी मिर्च बता रखी है डॉक्टर ने। मन्नै छोरी तै कही भी थी, "अरे बेटा, आगे तै लाल मिर्च ना गेरिए।" मेरी गलती थोड़ा ना है इसमें। वा गलती भी म्हारी ए सै। तेरे कारण हमने बीसी सब्जी खाणी पड़ै है, बेसवादी, बीमारां आली। चौधरण, एक कप चाय बना देती तो ठीक रहता ही। मैं रसोई में जाऊंगी तो फिर नू कहेगी, "म्हारे बीमारी लगा दी।" छोरी है कोन्या जो वा बना के दे दे, वा बाहर जा रही बतावै थी। दूध ताता कर ल्या दूं, कॉफी बना दूं तेरे खातर, देख के आग लाग रही सै। चौधरण, कुछ भी पेट में ना घल्या है, सुबह की चाय भी ना मिली है मन्नै आज तो। क्यों झूठ बोलण लाग रही है? चाय बना दी है सब तै पहले तेरी बेटी ने, तेरे ताईं दी थी, पड़ी रह चुपचाली आड़ै। प्या दे इसने कॉफी ने। ठीक ए कही है किसे ने, बेटी के घर का तो पाणी भी दुखी करे। अर मेरी बेटी कहा तै गई, पर नू सुणनी पड़ेगी। कहूँ थी बेटी तै, आच्छी बात कोना, मन्नै मत बुलावे, पर मानी भी कोना। इब सुणे जांगी और भुगते जांगी, कुछ कह भी नहीं सकती। छोरी तै कह दी तो चौधरण नू सोचेगी, अपनी बेटी सिखा दी इसने, म्हारे खिलाफ भड़का दी। डट जा तो, उजाड़ करवाओगी। असल में नकटी सै या, खोलावै। बाबू। हाँ भाई। ये तारां में रोक्या करो तो फिर क्यां खातर खड़े रह्या करो लठ लेके? अरे अपना घर ना आराम कर लिया करो। तारां कोनी रोक राखी। देख, नरी हरियाल है, पेट भर जाएगा। वो तो ठीक सै। अरे, इब थारी उम्र ना रह रही डांगर डूंगर चराण आली। और इन्ना घर ना घेर दे। स्टूडियो में भेजेगा तो मेरे यार, न्यू कह था उम्र ना रह रही। थारी बात भी ठीक सै बाबू, पर इब है ना, म्हारे दिन सै थारी सेवा पाणी करण के, अर म्हारा काम करण का टाइम है, हम करांगे काम, थम क्यों करया करो सारी हाण? हाँ, मेरा बेटा जियो, मैं तो न्यू कहूँ खुशकिस्मत सूं, आगी ढाल की औलाद मिली है मन्नै। फिर न्यू है बेटा कि मैं थोड़ा बहुत काम करूँगा ना, हालूं टहलूंगा तो ये गोड्डे भी ठीक रहेंगे, और ना तो बैठ गया ना तो न्यू समझ ले बैठेगा, जुड़ जाएगा, फिर कोनी उठूं। थम के मानो सो बाबू, मन्नै बेरा सै। या लाठी ठा ल्यो सो अर कंधे पै ल्यो धर, न्यू कह ले, मैं भी हांड आऊंगा, डांगर भी हांड ले सै। अच्छा, न्यू बता, तो के काम आ गया? अरे बाबू, काम तो या था, वो अपना प्लाट कोनी के, मैं गोडा गोडा चोड़ खड़्या रह सै पाणी की। खिन्नू बुलाना लाग रहा था मैं, उनका पंचायत हो रही सै। ए, खिन्नू होर का तो रोज का काम है, पंचायत उनकी मिटदी कोनी सुसरे ही। वो बीरबानी है बस की कोनी उनका। तो फिर के बात होगी, बड्डे स्याणे सो, जाना तो पड़ेगा। अच्छा। यो डंडा मन्नै दे दो और मैं पानी पिया ल्याऊंगा और इन्नै चरा ल्याऊंगा। अरे वो तो ठीक खोज देगा किते मेरे, तेरे पछाण भी कोनी आऊंगी। किमे बात कोनी। हाँ, के कह था, यो प्लाट का जिक्र करा था। प्लाट तो वो है, अपना कोनी के प्लाट है जिसमें इतना इतना पानी भरया रहा 24 घंटे। हाँ, फिर के करना उसका? उसका गाहक सा लाग रहा था, क्यों रास्ता भी कोनी, और इब उसका ठीक रुपये लागे, ठीक माणस फंस रहा है। के बेचने की सोच रहा है के? अरे बेच दिया भाई, कित्ते काम कोनी आंदा वो। क्यों? और बिटोड़ा भी दूसरा प्लाट में लगा रखा है बाबू। तो फिर के बात होगी? आपां ने लिए कै साल हो गए, और कोई बात कोनी, 2-4 साल में उसका रास्ता ही बन जाए, सारी चीज हो जाएगी। राहुल भाई, किते और ले लेंगे, इस तै बढ़िया उसने प्लाट ने बेच के भैणी कोई दुकान ले लेंगे, सारी उम्र की कमाई होगी, किराया इतना आओगा। इसने या बात समझा दे, जमीन लिया करे कि बेचा करे। अरे तो फिर बेच के और ले लेंगे, जमीन वा है अच्छी जो काम आंदी हो। अरे कोई बात कोनी, या भी काम आ जाएगी। अरे भी हिस्से कोनी हो रे जो तू उसने बेच देगा। अरे बावला बेटा, इसा ही बात करता है कि अड़े की नहरे होता में। अर भाई ठीक कह है, दो आने जेब में आ जाएंगे। अर उस आली बात सै, आम के आम अर गुठलियां के दाम, ठीक है, कोई दुकान ली जाए कॉर्नर की। बाबू, वाए तो बात कहना लाग रहा हूँ मैं, तन्ने ज्ञान कोनी इन बातां का, तन्ने बेरा कोनी। अरे मान जा, मैं सही कहूँ सूं। अर काल ने दुकान भी नहीं ली जागी तो एक गाड़ी और कढ़ा के कंपनी में ला देंगे, एक तो अपना बस है, दो गाड़ी हो जाएंगी। अच्छा, हैं? ये डचपने दिखाई जाइए। डचपने के, बिजनेस माइंड यो होया करे। भाई, मैं ठीक सै, कोनी बेचण दूं मैं प्लाट ने। अरे बेचण क्यों ना दे, तू क्यों बावली पकड़ रहा है? क्यों? अरे सही पकड़ ले रहा है। पकड़ रहा है। इन्हें कोई कोनी खरीदेगा। चलो सुना कढवाओ तू। अरे ओ मेरी राम लक्ष्मण की जोड़ी, प्लाट खातर क्यों जूत बजाण लग, कोनी बेचणा भाई। इबे मैं जीऊं हूं ना, मन्ने करणा जो कुछ करणा ये ले। तो इसने समझाता क्यां तै कोनी बाबू तू? मैं समझा दिया, यो मान जा, चल। कड़े इसकी बात मैं सही कहूं था। हाँ, ठीक। माणस ठीक सै वो। अरे तो भी सुन, तो भी ठीक। इसे में तो यो रहने लाग रहा सै, मेरे नशे करागा यो प्लाट ने बेच। तो भी ठीक कह, तो भी ठीक कह बेटा, नशे क्यों करेगा, दिखे है, मोगरा आले गाम जा रहे हैं, मारूंगा करतले एक। आज ती कदे उलाणा आया है मेरा? अरे कोई बात नहीं, न्यू कर दे वो मार, जा हेर के ले, जा। ले, मैं ले आऊं सूं। अरे मैं वो जाके आऊं खिलनौर का, ठीक सै? अर घुलना नहीं है। हाँ, कोनी घुलता। समझदारी तै काम लेणा है। ए रपिये तो और भी तोड़ दे यार, वो थोड़ी सी और बहस करने की जरूरत थी, तू ही ना मानी। बेबे, मेरे तो एक साड़ी जरूर पसंद आ रही थी, वा तन्ने लेण ना दी। हाँ, तो महंगी कितनी बोले था, फेर ले आवांगे। तुड़वा लेते रेट तो, अरे दुकानदार तो घणे मांगे हैं रुपये। ए सिंगल पीस में लेके आवांगे, ये तो थान उसका दौरा आया था। माँ, अरे क्यूकर बैठी है, के बात, रोटी पाणी खाया है कि ना? कहूँ थी ना, मेरे गेल चाल, टाइम पास हो जाएगा तेरा भी। मानी कोन्या। इसी शक्ल नै लेके कड़े जाऊं बेटा, शक्ल काम की हो है। तेरे भाई हर ना राख ले, वे क्यां ती धक्के मारे मेरे। अर मैं तेरे ते एक बात पूछूं, मैं तेरे ऊपर बोझ तो ना बन रही हूँ? मन्ने इसा लागे है। माँ, कितने हजार बार समझा रखे ना मन्ने, इसी बात क्यां लेकर आ करे तू? किसी भी हो, हमने भतेरी अच्छी लागे है। अर भाई की सोच भाई के गेल है माँ। मन्ने तो किसी चीज की ना ना करी ने, दवाई पाणी, खाणा पीणा, हर चीज अपनी माँ का आगे तै आगे राखूँ हूँ। अरे मैं बताऊँ माँ, शकल सुकल का कुछ ना होता। अरे माँ का मन, माँ की ममता ही बहुत हो औलाद खातर। मैं तेरी माँ हूँ, अर तेरा तो हक बणै है मेरे ते प्यार करण का और मेरा तेरे ते प्यार करण का, पर मन्ने ऐसा लागे है अक मैं तेरी गृहस्थी ने ना तोड़ दूं। ओहो माँ, पहली बात तो तू रोणा बंद कर। ये माड़ी माड़ी बात क्यां तै करण लाग रही है? किसी ने कुछ कही है तेरे ते? ना बेटी। साची बात बता, किसने के कही है? किसी ने कुछ को ना कही। फिर तेरे मन में इसे ख्याल क्यों आ रहे हैं कि तू मेरी गृहस्थी खराब कर देगी? बस अब मेरे भीतर में आ गई ये चीज, अब मैंने माँ, तो कह दी। औलाद हूँ तेरी, आँखां देख के समझ जाऊँ कड़े दर्द है। ठीक सै, नू क्यूकर आ गया तेरे मन में? आज तक तो ना आई या बात, अर मेरे मन में कोना हो बिना बात ये बात। मैं तन्ने बस नू कहूँ, तू मन्ने किते वृद्धाश्रम मत छोड़े। तन्ने मरी मान रखी है के माँ, जो तन्ने वृद्धाश्रम में छोड़ के आवांगे? क्यों करे तू इसी बात? अरे भले चंगा छोड़ के गई थी तन्ने। सच्ची बता, किसने के कही है? तू छोड़ ना इन बातां ने तू। किसने के कही है? तेरी सासू आज उसने मेरी, मेरी कत्ती बेइज्जती कर दी। वा नू बोली, "तू क्यों पड़ी है, क्यों म्हारे टुकड़ां पे पड़न लाग रही है, चली क्यों ना जाती? अपनी बीमारी म्हारे भी ल्याओगी के तू?" मेरी बात सुन, नू कह्या करें, जिस आदमी की जितनी सोच हो ना, उसी ये बात करया करे। फिर भी बेटी, तेरी गृहस्थी है, तेरा परिवार है, तो मेरी गृहस्थी। दरार डालूंगी थारे बीच में तो मन्ने अच्छा कोनी लगता। अरे माँ, तू दरार कड़े डाल रही है? एक बात बता, मेरी गृहस्थी मेरे आदमी का गेल है, मानू हूँ सासू ससुरा की सेवा करना मेरा धर्म है, पर मेरे परिवार के प्रति स्नेह रखना भी तो उनका धर्म है। अर वह अपना धर्म पर नहीं है तो मैं क्यों मानूंगी भाई? थारा जमाई ने थारी कोई आट नहीं, मन्ने कोई आट नहीं, फिर ये कुण है बोलणी है? नू ना कहा करे बेटी, ये भी यो है तेरा परिवार है, सब कुछ तेरा आड़े है, मैं तो पराई हूँ, पर तू मेरे खातर ये मुसीबत मोल ना लेवे खामखा, तेरी सासू तन्ने भी सुनान लाग जावेगी। मेरे तै ये चीज बर्दाश्त कोना होवे। बर्दाश्त तो मेरे तै भी ना होता माँ, जब तू रोवे है, जब तन्ने कोई उल्टा सीधा कुछ कहवे है। अरे एक बात बता माँ, अरे तू क्यों दुख में है, तू क्यों नीची झुक्या करे, उल्टी सुनाया करे? तेरी बेटी ने ना इनकी सेवा भी करी है, दुख सुख में इनके गेल भी खड़ी होई है, फिर किस बात के उलाने देवे है ये, हैं? राण तै नीच कुण पावेगा? और किसे बीमार आदमी तै ये न्यू कहवे है कि तू इसी है, तू उसी है, तेरा दुख पड़ रहा है, तो ये साथ नहीं देंगे। आज भाड़ में गया ऐसा परिवार, मन्ने भी फिर इसे परिवार गेल कोना रहना। देख्या। बस माँ। मैं न्यू तेरे तै ना बताना चाहूँ थी। तू डटा कोना। मन्ने न्यू कह दी ना, आज के पाछे ना किसे की ओछी बात सुननी है, ना बर्दाश्त करनी है। शालू। कोई तन्ने किमे, तू मन्ने बता। शालू, मैं कमी में हूँ, छोरी के घरां पड़ी हूँ। कमी हो फिर? जाम राखी है छोरी तन्ने। ठीक सै, जण दर्द में छोरा पैदा होण में छोरी होवे है। वा बात तेरी ठीक। फिर रे म्हारे तै गिरोड़ा कुण होगा, जै आज तेरी सेवा नहीं करांगे हम? ठीक सै। रोना बंद कर, चुप हो, कति चुप हो। पर तू, न्यू बता मन्ने। छोड़ दे ना तू इन सासू ससुर ने। तू मन्ने बता, किमे खाया पिया है? बस देख लिया, या सासू सै, दुश्मन सै, मैं बना के ल्याऊं। रो मत, चुप हो। है तेरी बेटी तेरे गेल। अरे किमे बात कोनी, जितनी गाड़ी तन्ने बुकिंग करवानी है सारी हो जाएंगी। हाँ हाँ, कोई दिक्कत ही कोनी। ठीक है भाई, तेरा जी करे उड़ै कर लिए, पर भाई रेट बता दी तै, 1 रुपया नहीं घटेगा। हाँ ठीक है, ठीक है, साई गिरवा दे। हाँ हाँ, इसे नंबर पे गेर दी। ठीक। के बात, घणी देर बात कर ली, तो सारे बिजनेस घरां ही चलाने हैं क्या आपने? के बात है, काम नहीं करूंगा तो तेरे खर्चे कड़े तै उठेंगे? अरे यो घर कुकर चलेगा, काम तो करना पड़ेगा। घर ना बैठे रहो और चाहे बाहर ना चले जाओ। कितना भी कमा ले, मेरे खर्चे तो तेरे पे पाटे कोन्या। अच्छा, ओहो, तै तो महारानी सै किते की, तेरे के खर्चे पाटे सैं? के बात, क्या की कमी रह गई आज? कमी तो रह रही थी, मैं अर शालू बाजार में गए थे और तो सारा सामान ले आए। एक साड़ी पसंद आई थी, वा ना दुआ के लाई, न्यू बोली घणे रुपये मांगे है। तेरे तै हजार बार समझा रखी सै, मत ना इसकी काख में पड़ी रहा कर तू। देख लिया होगा, आप आपका सामान ले आई अर तन्ने साड़ी पसंद आई, वा लेण कोनी दी। कोई दिमाग भी लड़ा ले, सारी हाण ना, मेरी तो बड़ी भाण है, जिठानी कोनी। फिर बड़ी भाण तो है, अर इसी किमे बात कोन्या, थोड़ा घणा सामान वा ले आई अपना, और थोड़ा किमे मैं ले आई। थोड़ा किमे ले आई है, वा तो सारा किमे ले आई होगी। अरे ये कित्ते तै कोनी, दोनों धणी बीर अपना काबू साचा करें सैं। आज सुबेरे भी राहुल ने प्लाट बेचण कोनी दिया, नाट गया साफ। ना बढ़िया काम चाल जा, और दो गाड़ी और कढवा ल्यूं, पर ना बीच में लिकड़े थोड़े, बाबू ने तो हाँ भी भर दी थी, और तू समझदी कोनी। हाँ तो के बात होगी, वे आप तै बड़े हैं और उन्हें न्यू बेरा है के चीज सही है और के गलत है, ज्यां तै प्लाट ना बेचा होगा। अच्छा, तन्ने अर उसने बेरा सही गलत का, मैं तो पागल हांडूं हूँ। अरे तेरे दिमाग में क्यों कोनी आंदी, मैं सही कहण लाग रहा हूँ तेरे तै, दूर रहा कर, दूरी बना ले इसतै, फायदा में रहेगी। अच्छा न्यू बता, कुणबा न्यारा पाटेगा, या के अच्छी बात है? अर न्यू भी बंधी बुहारी जिसी ओड़ नहीं होती। अरे बंधी बुहारी का एक दिन रखेगी, हैं? या सीख सीख भी होगी, किसे दिन सब किमे इनकै पावेगा और अपणे हाथ में कटोरा, भीख मांगनी पड़ेगी। क्यां में भीख मांगनी पड़ेगी? लखण इसे हैं और तेरे भी इसे हैं, उनके गेली हो रही। देख, मेरे माँ बाप ने इसी शिक्षा ना सिखा राखी, ठीक है, कि मैं पाड़ तू आड़े करवाऊं। अरे वे के मेरे गेल किमे गलत करे हैं? हाँ, हाँ, तेरे तो बड्डी आली पट्टी पढ़ा रखी, मैं न्यू कहूँ लुगाई मान जा, तेरे क्यों कोनी समझ में आंदी? तै आज ती उसके गेली ब्याही गई है, तेरा आज ती पूरा सामान आया है, कोनी आया? तन्ने न्यू भी बेरा है कि नहीं? सच्चाई तो यो है, तेरे तै जले है वा। अच्छा। खुद बण ठण के रह, तू रह किस ढाल? और जिसमें के तेरे तै कितने रुपये दूं, मन्ने न्यू कह राखी, तू तेरा सामान पूरा ले, और फिर भी वा डाकण गेली जागी ने, इतना तो न्यू ही रहेगी। फिर रुपये तो वा मेरे पे ले ले है, न्यू कह दे ले, मैं दूंगा। हाँ, तन्ने ज्ञान कोनी, न्यू भी कहंदी होगी, तै छोटी सै, बालक सै, स्याणे की स्याणी सै, सापां की माँ सै वा। फिर इतना तो मन्ने के ज्ञान है, तेरे भाई हर किसे हैं, बचपन तै तो तू ही रह रहा था। अरे तो और मैं बताण लाग रहा, पर तेरे समझ में तो कोनी आंदी, वे सही है, बड़े भाई हैं, छोटे भाई हैं। फिर जब मैं के तन्ने गलत बताऊं हूँ, तू भी किमे ना किमे सही ए कहता होगा। मन्ने क्यों गलत समझा फिर तू? मन्ने तो जिसा दिखेगा मैं तो उसा ही कहूंगी। पागल है सै, तन्ने गलत कौन समझण लाग रहा है? चाल नीचे चल, क्यों किलकी मरवाण लाग रही सै? अरे मैं सही कहूँ। का बुरा मान जाओ मेरी बातां का। अरे दूरी बनाए रखा कर उसते। ठीक है। हाँ, तेरा क्या हो गया देवी? के होता, के सा होना इस घर में? तो चिंता में किस तरह बैठी सै? ठीक ठाक तो है सब किमे? के ठीक होता स्याणा, एक बात बता मन्ने, इस घर में मैं जो भी काम करूं, थारी माँ ने अर थारा बाबू ने गलत क्यों लाग्या करे? के बात होगी, बताओगी मन्ने किमे? बात ना तो तमने बेरा है। मेरी माँ इस घर में रहे ना, तो वा अपणा दुख में रहवे है। वा कोन्या राजी छोरी के बाहर न पड़ के, पर भगवान ने दिन इसे ल्या दिए उसमें। अरे अक बेचारी ने अपणा घर छोड़ के आड़े रहणा पड़ा है। तो उसने तो मैं लेके आया था, अक मखा ओड़ै तो संभाल कोनी, उरे संभाल हो जाएगी। तमने तो अच्छा ही सोचा था, पर थारे विचारां पे इस घर के चालते तो कोना। थारी माँ है ना, बस मौके ढूंढे जा है। अक मैं कोई इस घर तै बाहर जाऊं या किमे काम लाग रही हूँ, मेरा ध्यान ना हो। मेरी माँ ने इतने भूंडे भूंडे ताने देवे है। आज बेचारी रोवे थी, नू बोली, मन्ने चाहे वृद्धाश्रम में छोड़ दे बेटा, पर इस घर में रहूंगी तो तेरी गृहस्थी खराब हो जाएगी। थारी माँ कती ना सोचती के? अरे ये बुरे दिन तो के बेरा किस में आ जा। अच्छा, तो या बात सै। मेरे तो बात इबे समझ में आई सै। फिर एक बात और बताऊं, माँ माँ नहीं, ये सारा कुणबा अपणे खिलाफ हो रही सै। इन्हें आपां कोई सा भी अच्छा कोनी लागते। के मतलब है? किसे और ने भी कुछ कही है के? मतलब के, वो संदीप जो अपणा भैणी का लागता वो प्लाट कोनी? हाँ। नू बोल्या, उड़ै ना तो किमे साधन जांदा ना कुछ और, पाणी भरया खड़्या रह, बेच दे उसने। नू कह दे बेची, काम चल जाएगा। अर जमीन कोई बेचण की चीज हो नू कह। वाए तो बात है, नू ले एक गाड़ी तो सै अपणे, नू ले इसने बेच कर एक गाड़ी और ले आवांगे। अर फिर दोनों गाड़ियां बेच दिए नू कह, ला दे बट्टा सब क्या एक है, जमीन बेच के गाड़ी खरीदेंगे ही। हैं, अर बाबू तो कही, बाबू ने उसकी मेर ली सै, नू ले वो तो मेरा काम सै, मेरे नाम सै प्लाट, देख लेंगे के होगा के नहीं। थारा बाबू तो फिर भी ठीक आदमी सै, साची बताऊं तमने आज, ये जो माँ बेटा है ना, इनकी तो सोच ए न्यारे लेवल की है। इन्हें तो घर में कोई सुहांदा, अर ना घर में किसी चीज के नू क भाई हाँ, हम या खरीद ल्यां, क्या रख ल्यां, ना डिगा दो सब क्या इन्हें। कोई बात कोनी, इन तै कर ल्यांगे बात तसल्ली तै, ठीक सै। अगर जे इतने भूंडे लागां ना आपां, तो घर छोड़ के चाल पड़ांगे। मन्ने ना बेरा के करोगे, पर या बात पक्की है, जै थारी माँ ने दोबारा मेरी माँ तै कुछ कही, अच्छी बात नहीं रहेगी। अरे मैं अगर घर में काम ना करती हूँ, इनकी सेवा पाणी ना करती हूँ, तो एक गंदी सुथरी लागे। आगे तो आगे सब किमे करण लाग रही हूँ, फिर मेरी माँ के दुख है इनके। अरे दुख तेरी माँ का कोनी, दुख आपां भी सां इनने। पर वाए बात सै, मेरे तै तो ये कह कोनी सकते, क्यों जाम राख्या हूँ। मैं पहले बता दूँ स्याणा, जै इनका यो बर्ताव रहे ना, रोज रोज लड़ना मेरे बस की बात कोन्या। मैं हो जाऊंगी न्यारी, फिर तड़कै नू कहोगे, अक बड़ली बहू तो सजा रह के राजी कोना थी, घर जोड़ना ना जाणै थी। मैं तोड़ना ना चाहती, पर ये तुड़वा के मानेंगे नू तो। कोई बात कोनी, वो टाइम आण दे, जब की जब देखांगे, ठीक सै? देख राखी सै, जीणा हराम कर राखी बेचारी बूढ़ी लुगाई, के तो इन्ना कह सै अर के ना कहती। तो ये मेरी गलती सै के, तू जो मेरे तै सुणाण लाग रही? कोई बात कोनी, तेरी माँ ने मैं ही लेकर गलती साची है थारी, जब मैं नू कही थी स्याणा चाल, भाई भाभी तै दबड़कावांगे, सुणावांगे, पर ना बोला धमकाए तो कै दिन सेवा कर लेंगे, आड़ै ले आऊंगा, आड़ै ले आके खराब माटी करवा दी। देख, सारी बात मन्ने सुणाण लाग रही सै। नंदगामियां ने सुणाऊं और पड़ोसियां ने जा कहण ने, आदमी तो तू, तन्ने कहती होंगी। ना मारे तू, ठीक सै ना, रैपटा तळै बैठी सै। मार लो फिर, यो एक काम करोगे। चाय की घूंट बणा ल्या। रोटी, चाय, ये बनाना तो हूँ इस घर में। उनने ओड़ा दिमाग खराब कर राख्या था, तू रख ध्यान दे साथ। मैं कोना यार करती अगला ना, अगला के मन में सै जहर। बेरा ना, सारे कित्ते पल्ले पड़ गए मेरे ये खानाबदोश। सही जुगाड़ हो गया, सारे तार ले जाऊंगा चोर के आड़ में। बोतल दो तीन होंगी अंग्रेजी वाली, खुल जा मेरे माँ का लोग। हाँ, डट जा बन, तार खोल लेण दे। सरसा। क्यों तार के जबड़ रहा है? क्या कर रहा है? किमे ना, खोल के लेके जाऊं। छड़ी ना। चल। तेरे इसे तार खुलवाऊंगा, मारे ना थप्पड़, धरती से पाओगा। और 20 रुपये ही पी थी, कोनी उतरी कितरी? 20 रुपये किसने पी थी? और? तेरे यार ने पूरी माल्टा पी थी, इतनी बड़ी बोतल, 750 ml वाली। अच्छा? हाँ। फिर तेरी तारूं, तारूं तेरी। मेरी बात सुन, जब म्हारा प्लाट में बड़ गया ना, तो उल्टा गाड़ दूंगा, ठीक सै? थारा प्लाट सै? और तेरी माँ का लोग का है, बकवास करना रहा। Sorry, my mistake. ओ भाई, मिस्टेक। मैं मखा ताई धनपति का प्लाट सै। हे धनपति, तेरी मौसी लागे है। हाँ, तो ताम इतना अमीर करते हो गए, प्लाट के अंदर ये तार बांधने लगे। मेरी बात सुन, ये तेरा लौटना तो फांसी तोड़ दूंगा तने। ए सोगला, बात सुन ले, तेरा मुंह मारे छड़ा। मैं न्यू कहूँ, मेरे बस से गोली मार दे। मेरे कच्छे के कोई छेड़खानी नहीं होनी चाहिए। कच्छा सबसे अच्छा। अरे दुश्मन यो कच्छा वाला नाड़ा गला में घाल दिया तू। हाँ, यो देख। वो, ये। ए मर जा, कसाई का पेट है। मैं निकल आड़े तै। न्यू कहूँ। मैं मूत रहा है। हाँ, कमीण। के कर रहा है यो? मैं न्यू कहूँ तेरे कानां में जाके ना घिसड़ा के ले जाऊंगा। पहले बता दूं। हाँ, तो इतना चाले कोनी आंदे ने, घिसड़ा जावैगा। चालण लाग्यो देख, एक नंबर चालूं। जमा फूलन देवी ढाल चाल रहा, बांगा बांगा। फूलन देवी नहीं, वो के बैड ले रही है तेरे? यूसैन बोल्ट न्यू करा करता, गोल्ड मेडल मेरा होणा था, या तो सरकार की ऐसी तैसी होगी, मेरे ते उड़े भाजण नहीं दिया। क्यां का मेडल होणा था? ओलंपिक में गोल्ड मेडल सोन्ना आला। तन्ने दे। मैं जीतूं रे। जो तन्ने दे वो डूबण की पकड़े, जम्मा सही। डूबण के कौन? हैं, यो मुंह ने बिस्कुट सा कर ले तू एक मिनट में, तन्ने शर्म कोनी आंदी? और तेरा बाप बूढ़ा हाथ जोड़े पंचायत में, मेरे छोरे ने माफ कर दो, छोरे ने माफ कर दो। माफ। ये तो हो ना। मेरा बाप है, तन्ने के मतलब है? किम्मे करो मेरा बाप है, किम्मे करो मैं। बोल। तू आड़े थले जा। चल दे। नहीं तन्ने बनाने वाला हूँ माड़ा। एक मिनट, तू मेरा चाचा लागे है ना? और तेरा बेटा लागू हूँ मैं। रुक, हाँ या ना जवाब दे, तू मेरा चाचा लागे है ना? बोल, हाँ या ना। हाँ, हाँ, लागू हूँ। तो इस हिसाब से मैं तेरा बेटा हो गया ना? होया कि नहीं होया बेटा? हो गया। तो एक काम, 50 रुपये दे दे। अरे तू जा ना, आया बेटा, मेरे तो पहले दो मलंग गेल लाई रहे हैं। हैं? आया 50 रुपये, सही है तू। छोरे कोनी। तो चल दे। पौवा आधा जुगाड़ करना है। मैं तन्ने इसा पौवा आधा प्याऊंगा, तू लेकर, लेकर। मैं न्यू कहूँ, गलत माणस के पंगा लेवै है। ओ, गलत है। रविंद्र का सरपंच बना गांव का। देख सरपंच लिए। बनाएगा, साबत गांव में रोड की जगह गोर बनवा दिए। तारे सरपंच। गाल नहीं होने दूंगा पक्की। हाँ, फद्दू फड़ाका। बांगे बांगे पां चाल इधरे। बनाया सरपंच तो। इन तारां और ढीले करिया डांगर बड़ेंगे। हद हो रही सै, कितना अड़ंगा होया रो घर में से। झाड़ू मारण का कोई काम नहीं इनका, निठल्ली बैठी रहेंगी। एक या बीमारी का डुज्जा आड़े, कड़े ही थूक देगी। के बात है, काम करदे नी जोर पड़ गया के? घर में दो दो बहू रही, और फिर भी तू फ्याऊं फ्याऊं लाग रही, और काम रहे बरड़ावै क्यों है? बरड़ाऊं क्यां ना थी, राम के नाम ल्यूं सूं। शर्म तो तन्ने भी कोनी आंदी होगी। शर्म ना, मैं गुआड़ा खड़्या हूँ, डांगरां ने जुड़ के आया हूँ। डांगरां के पाछे हांडी जाइए, घर कानी मत ना देखिए, के होण लाग रहा, के ना। तो घरां के कासण मांजूं मैं इबे? ये काम रहे ना, तो भांडे भी मांजणे पड़ेंगे। डट जा, शांति राख। के बात? सासू बहू ताम कित जाओ हो? ये बात सा बात बता दे मेरे नू। खावा घर में बड़ते कलेश शुरू कर दिया। कलेश तो करवाण लाग रही सै, मैं तो किते कलेश कर दी ना, कदे बोल्या कर दी। एक इसकी माँ रांड आड़े ल्याके बिठा दी थमने। के बात? आड़े अस्पताल खुल रहा सै के? हैं? अरे घणी कोनी बोल्या करे, न्यू देख्या करे माणस बिपता पड़ रही है, अपने घरां आ गया, उसका आदर मान रख्या रे। बता तेरे पाप पाटे गिरी है, एक ओड़ न खाट में लोटी रहे, टाइम पर दवाई पानी ले ले है। हाँ, मेरे क्या ना पाप पाटे का थी, हैं? उसकी खबात कोनी, क्यां को हाथ लगा दे सै। अरे एक बात बता, आगे पाछे किमे ना होना है, तो बेटी कान दी अच्छी लागे, उसका टिंगर रहा। अरे टिंगर काम के कोनी, जब वो टिंगर काम के हो, तो फिर क्यों बातें ना कोनी ना, समझने की कोशिश करया कर। समझ रही हूँ मैं तो, औलाद तो इसकी बतेरी काम की है, या एक कर्म की कोन्या। और अपनी औलाद तो लगा ले, कितनी का आगे बोल सक, सेवा पानी ना कर दे। क्यों, आप अच्छे हैं तो वे भी अच्छे हैं, या कोन्या रहंदी ढंग तो उनका गैल है। मान ली तेरी बात, तड़के तेरे ही बालक सै, और ये ठोकर मार दे, किस जागी? कोई न कोई सहारा तो देखना पड़ेगा। और रिश्तेदार का रिश्तेदार काम आया करे, जो टेम पर काम में नहीं आया, किसा रिश्तेदार? रिश्तेदारी घणी है इसके भी, इन्हें न्यू दिखा कि भाई हाँ, उरे तेरा गुजारा हो जाएगा। हाँ, आड़े बैठी खाई जागी, आराम का सै। मेरे बेटे लुटवा की ना, फिर बैठ जागी एक पासे। खाण ने या बादाम खा है, हैं? उन खामखा ने तो परहेज भी घणे सै बेचारी ने, एक डेढ़ टिकड़ा खा सै, उसे में तेरा रोना पड़ रहा है। मेरे किमे रोना ना पड़ रहा, परहेज करे ना, इब तक ठीक हो जानी थी, पर ना। एक बात बता तू मन्ने, सारी उम्र काट दी तन्ने मेरे घर न्यू गुड़ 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 गुड़। अरे मन्ने तेरा के खोट करा गया? सारा दिन तो घर तै बाहर ना लेके जा रहा हूँ, खेत कमाऊँ, इब डांगर चराऊँ हूँ, और तू मेरे सिर पाए खड़ी हो जाए। तो तू ये तो लेके आया उसने, लेके बिठा दी मेरी छाती पे। तो इसी बात करी जणू मैं मेरी मर्जी ते ले आया हूँ। अरे राहुल ने कही थी मेरे ती, अक बाबू लिया, बीमार घणी सै। तो कह तो दिया ही करे हैं, फिर एड़ा लेके बिठा दे के। अरे रांड कुकरे, तू मानेगी कि नहीं मानेगी? ओली ने सोली ने कुकरे कुछ समझ मांदी तेरी। अरे छोरा ने कही जो मैं लिया आया, बात खत्म कर दे यार। अरे किमे कहना है तो पूछा जाना तेरा, तू जाना है। बाहर तो आया हूँ, टिकटे घाल दे, घाल दे, नहीं मैं जाऊँ उल्टा है। हाँ, बस मेरे पे झुंझल झाड़ ले। हाँ, झुंझल वाली बातें करे तू। अरे कम से कम खेत में तो माणस आया किमे नहाण ने पाणी ने, तू खाण ने दे दे। हैं? अरे ले आऊं रोटी, आ जाऊं रे, धंधा फूक के ने। उड़े लियाऊं। ये रोटी चाल। तो घर आए ना, टूक कोनी ना उड़े की, ये पलोथने बुझाओगी। ना, रोटी के कदे खुआई सै, भूखा ही मरया इब तक। तो मेरे कानी घणी नास ना बुलाओ, मुंह पे मारूं मैं। मेरे तो मार ए देगा। मेरा मार देगा। 1 मिनट में अरे परे बुला दे है। देख ले, घोळ दिया इसमें हाथ। बीमारी का घर है, तेरे तै कै बै कह रखी है, दूर रहा कर खाण पीण की चीजां तै। मन्ने तो टूटी चला के पाणी भरे, मैं हाथ कोनी दिए। तो क्या खातर लिया पाणी? पीण खातर लिया, और पाणी क्या खातर लिया करे माँ? पीण खातर लिया? अपनी माँ ने खुद पकड़ाया कर पाणी पुणी, हाथ लगाण की जरूरत नहीं है, बता दी है। क्यों, मैला हो गया तेरा ड्रम? ये बीमारी का घर है, सारां कै करेगी क्या बीमारी? तो बीमारी तो भगवान के बेरा किसकै कर दे। ठीक सै, पाणी तो ना फैल दिया, ना तो इब लग थारा हो लेंदी। रहण दे, फालतू मत बोलै, शिक्षा देण की जरूरत कोन्या। वो के करेगी तू माँ इबे? तळेगी हमने, हैं? किलकी मारण लाग रही तू। क्यूकर बोलण लाग रहा तू? अपनी माँ ते बात करे है। कहण लाग रहा हूँ मैं। माँ। ये इसकी माँ कोनी? फिर इसकी माँ सै तो। इतने साल हो गए जिब तै मैं भी थारे ते बोल्या करती, पर मेरी माँ के लिए सलूक करण लाग रही है तू मेरे आंख्यां आगे। फांसी तोड़ दी तेरी माँ। बीमार सै तो बीमार की ढाल रहवै, परे नै बैठ के नै। कसर भी ना छोड़ रखी तन्ने फांसी ने। क्यों, कीड़े पड़ रहे इसके, या किमे काम ना कर सकती? टींगर ए, हद में रह ले, दूसरे के आगे अपनी माँ की बेइज्जती करण लाग रहा है, और जब तेरे बाप ने बेरा पाट गया तो तेरे गट्टां ने झाड़ देगा। क्यों? बाबू क्यों गट्टां ने झाड़ेगा? इसके हन किमे गलत करा है यो? बाबू, तेरी तो जबान ना बंद कर सके आज तक। बेटे ने बेटा ना समझती, मेहमान ने मेहमान ना समझती, बहुआं ने तो किमे थापती ए कोन्या। तू इस घर की बहू है और मेरे तै अपनी माँ की आवे सै, तन्ने इस घर में रहणा सै कोनी, न्यू बता दे मन्ने पहले तो। कोनी रहणा माँ, और के करेगी बता तू? प्लाट में बना लेंगे हम घर। ना बेटा। तो बना ले, लिकड़ आड़े तै। साझे रहण के लक्षण भी कोना थारे। मैं तो करदी करदी कोना धापती थारा। और तामे है ना एहसान मानण की बजाय तम मेरी माँ के बेइज्जती करदे करदे ना धापते। क्या तबई की अरे खा रही है किमे? किसने समझाण लाग रही तू? खाण लाग रही सै, म्हारा है तो खा, हाड़ क्यों? तो मैं कमांदा कोनी? तेरे बाप की कमाई आवे है, फालतू नहीं बोल जाएगा, बता दिया। फिर घेटी में गूंठा दे दे मेरे। हाँ। चल भीतर आ जा। आ जा, भीतर, भीतर आ माँ। हाँ, कोई भीतर रह जा इसने। भीतर ही बैठेगी या तो। सिर पर बैठा ले, हैं? एक बात बता, तू मन्ने जाम रख्या है, तन्ने माँ की मेरे तै कदे ना आंदी। क्यों? सासू बहुत अच्छी लागै तन्ने। तो या गलत करे है, अगर तू ठीक करे ना तो तेरी भी मेर आवे। इतनी ये ठीक करे ना, अपना ठौड़ ठिकाणा रह, और या इतनी भली कोन्या। जे या किसी हो, फिर तन्ने इसकी औलाद का तो बेरा होगा, कितनी की भली सै। औलाद किसे की भली ना होंदी, राखणी पड़े है। और आपां भला तो सब भले हो हैं। अरे एक काम कर, आड़े तै लिकड़न की कहो है ना, तो उठाओ झोला झंडी और लिकड़ो आड़े तै। कोई बात कोनी, जित भी अपने प्लाट सै, खेत सै, सारा मत बंटवा लूंगा मैं। क्या नाम के बंटवा लेगा? क्यों? हैं? वे भी तेरी सासू के नाम करवाओगा के? छोटा लाग गया था कमाण, फालतू बात ना करे माँ। ओहो, हम तो फिर हाथ पै हाथ धरी बैठे थे, हमने तो किमे करया ए कोनी सारी उम्र। हैं? बेरा पाट जाएगा। तू तो आसमान अगर राजी खुशी जमीन दे दोगे तो ठीक सै, ना थाणे तहसीली करवा दूंगा थारी। ठीक है बेटा, यही उम्मीद थी। हाँ, यही उम्मीद थी। लाग रही, वा बिघन की जड़ बैठी। मैं ठीक था, थारा गैल हो रहा सूं। गैल हो रहा सै। निरभाग किते का। बाबू, रह गया तू शरीफ आदमी। ये बिल्लू हर फायदा ठाण लाग रहे सैं, प्लाट के मैं बड़ द्याण लाग रहे इसके। के चाहवैं सैं, गाड्डी घोड़ा खड़्या करां सैं इसमें, अर वे इस दीवार नै उरै नै सरकाण लाग रहे, तै बोलदा ए कोनी। इनकै सरकाण सरक जाएगी, जब फीता पड़ेगा तो आप उल्टे हट जाएंगे। अरे तो इब चेजा लाग रहे, इब्बे कह दे ना, इब्बे बरज देगा तो ठीक हो जाएगा काम। भाई, पहले घरां सुलट लियो, वो टींगर देख ले, क्यूकर सिर पर चढ़ रहा था मेरे। टींगर? हाँ। क्या हो गया इब? वो क्या था, वो बहू तै काम की कह दी, उसकी माँ ने कह ल्यो चाहिए उसने, सीधा सिर पै आवे मेरे तो, इतनी मेर ले सै, भगवान जाणे के हो रहा है उसका। मेर तो लेवेगी, उसकी माँ ना आ रही है, और वो भी मेर न्यू ले सै कि सासू माँ आ रही है, उसके कह्या में चालना पड़ेगा, ना तो मुश्किल हो जाएगी, बैग ठा जाएगी। बैग तो उठेगा, मेर जो लेण लाग रहा है, न्यू कहे न्यारा होऊंगा। न्यारा होगा? या तो खूब कही उसने। के बात, इब जमाए गाम में थू थू करवाओगा के? न्यू तो हो ही रही है सासू ल्याके बैठा राखी, इब न्यू और कुहाओगा, न्यारे होगे। न्यारे न्यारा कोनी, न्यू कहे पाई पाई का हिसाब करूंगा, 1 रुपया का भी बंटवारा करूंगा। अरे डट जाओ बे, आपे फैसला करोगे सारा। न्यारा होने की कह है ना, हाँ। तो न्यारे होगे, दुनिया बस रही है, के जुल्म हो गया? हाँ, हाँ, बाबू, मैं न्यू ही तो बाट देखूं था, तू क्यूं उस कानी बोल रहा है। न्यारा तो कर उसने सौ बार, फिर वो के कहे, सारी चीजां में हिस्सा करेगा। अरे मैं कमा कमा आड़े पागल हो गया, गोडे काले कर लिए मैंने कमा कमा, पर थारे कोई न्यू शर्म कोनी, उसे कानी लुभी जा सारी उम्र तक तो। अरे, शर्म तो कोनी आंदी होगी, नी ना वो कहे मैं कमा लिया, नी ना तू कहे तू कमा लिया, फिर हमने तो सारी उम्र किमे करे कोनी, और तेरा बाप का स्यामी बोले। मन्नै ना बेरा थमनै किमे करया है कि ना करया है, पर जो मन्नै कर राख्या ना, उसमें के एक फोतरिया भी कोन द्यूं, एक पीसा भी। फिर तो हमने भी म्हारा हिसाब चाहिए, सारी उम्र का पाल पोस के ओड ओड कर दिए, ब्याह दिए, ठा दिए। के माँ बाप का फर्ज हो है बालक पालना? कल म्हारे बालक होंगे, उननै कोन पालांगे? तो औलाद का किमे फर्ज कोनी? औलाद का फर्ज यो है कि बुढ़ापा में उनतै रोटी देना, बस। उनके नू कोनी कि वो जिस बड़ का उस बड़ चाल लो। ये वाह भाई, बेटा। सुन लो इसकी बात है। सुन राखी सै। अर मैं तो बाबू आले लखण तो इसे लागै सै, न्यारा करा तो उसे कानी कर दिए बाबू नै, मेरे कानी तो होण की टाले कर देगा। बोल इब, हैं? बाबू नै उसका नहीं कर दिया। किमे जवाब कोनी। जवाब हो रहा है, बता दी मैं, मेरी कमाई में 1 रुपया नहीं रहने दूंगा, और जो मेरा हिस्सा है वो मैं लेके रहूंगा। काला थोबड़ा आला। अरे मेरे कानी देख, यो काला थोबड़ा आला नै के बूझै है तू? दूसरे तै लड़ाई लड़ लेगी, औलाद तै क्यूकर जीतेगी? ये तो कह गया, अक फोतरिया भी ना दूं, और वो भी न्यू कह पाई पाई का हिसाब लूंगा। कौन सा कुआं में पड़े हैं दोनों जने? टूक कोनी ना ले। मेरी बात सुन, न्यू के टुकड़ा खा ले। मन्नै इसा ढंग लागै है, अक सारी गड़बड़ तेरी है। तू तेरा खोट कोनी बतांदी बीरबानी। तू मेरी गलती सै कोनी, बताऊं कड़ै तै थी, काम की तो घर में कहूंगी। अच्छा, तेरी तो गलती है कोनी ना, सींग जाम गए सारे के, तेरे स्यामी बोलण लाग गए। एक बात बताऊं, मन्नै स्याणे माणसां तै सुनी थी, अक घी मीठा तो यारां नै और साग रोटी रिश्तेदारां नै। इसी राह चाली है, ले बैठेगी सारां नै। मन्नै किमे कोनी करया इसा, मेरे सिर पर ना चढ़ो बेकाम नै। मेरी बात सुन ले, जब मन्नै न्यू बेरा पड़ गया ना तेरे में कमी है, तो 9 नंबर के बूट आवैं, ये सारे तोड़ दूंगा। या देख लिए, कड़ै ऊपरा नीचा नै देखै तो। हाँ, तो मन्नै किमे ना करया इसा। होई जा, भीतर नै हो ले। रांड, देख क्यूकर लखाण ला रही है मेरे कानी ओथरी ओथरी। सारे बिघन की जड़ ए तू है, सारा बेरा पिट गया मन्नै। के बात हो रही है, जब के मुंह बना के बैठे हो, किमे भी बात कर ल्यो आप तै। बात सुणी कान खोल के अर ध्यान तै। राहुल न्यारा होण की कह सै। न्यारा होण की कह? हाँ। अरे मैं तो चाहूँ था यो दिन आवे अर ये न्यारे हों। इब एक एक चीज का हिसाब होगा। टूम, छल्ली, रपिये, जो भी चीज सै, उनका ध्यान तू रखेगी। समझ में आगी? एक एक चीज पूरी होणी चाहिए। जै कम पागी, तन्नै जी तै मार दूंगा। मैं तो रख लूंगी ध्यान। वो तो जमीन भी मांगेगा, उसका क्या करेगा फिर तू? अरे बावली, संदीप नाम है मेरा, ठीक है? मेरा काम सै वो तो, जमीन खुद ले जिए, इनकी तो वा खराब माटी करूंगा, इनके तो पित्तर के कुत्ते भी खीर कोन खावैं। आप पे एकले पे किमे कोन्या आवे, माँ और बाबू दोनों उसके कान्हा लुभे हैं, क्यूकर तू जमीन ले लेगा फिर? उनकी टेंशन तू ना ले, मैं बैठा हूँ। माँ और बाबू लुभेंगे तो ये भी सुक्के ताड़े जाएंगे, इननै भी किम्मे ना मिले। अरे उसकी तो माँ अपणे कानी है, भड़क ना ले। कोई किसे का ना होया करे, यो जमीन का लालच इसा होवे है, जब वे भी लेण पा जाएंगे ना तो तेरी भी बूझ नहीं करेंगे। मैं पागल ना हूँ, थाने तहसील ते ही करवा दूंगा इननै। इन्नू ही नहीं बेरा पाटेगा, कड़ै तै जमीन गई, कड़ै तै ये सारी टूम छल्ली गई। बस जो तेरे ते कही है ना, वो तू तेरा काम कर, मेरे कानी ना देखे, मैं आप कर लूंगा मेरा काम। मैं तेरे कानी ना देखती। जिस टाइम पे तेरी याद है, तन्नै माँ तै न्यू कही थी, मखा माँ टूम म्हारे तै दे दे, हम संभाल लेंगे। उस टाइम पे भी आपां तै नहीं दी, दूसरी बहू तै दी थी। जब नहीं देखा तन्नै उनका लालच? कोई बात कोनी, मेरा लालच भी तो देख तू इब। इननै भी दिखाऊंगा दिन में तारे। इननै किम्मे ना बेरा पाटे, अर ना ये न्यारे होण का उनका ना, ये सारा ड्रामे कर रहे हैं। इननै सब कुछ खुद हड़पना है और अपणा लात मारनी है। अरे लुगाई मिली वा भी पागल। मैं ए पागल हूँ थारे कुणबे में, सारे स्याणे कती सारे। या तो रोला है, सारे स्याणे हैं, तू पागल रहगी। उन कानी लुभण लागी थी। ये तो ठीक सै, ठीक टाइम पे मन्नै तू संभाल ली, कह दी तेरे तै। तो ठीक। बेरा पाट गया आज। इब तो मैं तेरे गेले हूँ, इब देख लूंगी कितनी धरती मूधी मार देगा तू। अरे धरती मूधी मारण की जरूरत कोनी, धरती नै तो सूधी रखांगे। और इन पर कहे जिस तरह जाएंगे जणे भेड़ के ऊपर तै सींग गए हैं। ठीक। देखिए तू बस इब। देख लूंगी मैं। जो तेरे तै कही है वो तू कर। इतना लालची कुणबा है, देखूंगी कितने खूट दे देंगे इससे। इसने गलत कर दिया, अपने माँ बाबू का इतना कर दिया, इतनी सेवा तो कोई ना करे। राम राम चाची। राम राम। क्या बात, किस तरह ठा रही है? किस तरह ठाया करें? समझ। काम जाऊं, गोसे ल्याऊं सूं। हाँ, दो दो बहू आ रही हैं, फिर भी काम तन्नै करणा पड़ै है। कसूती बिरान माटी हो रही तेरी तो। के बिरान माटी हो रही है, वो म्हारा घर का काम सै। सासू करो चाहे बहू करो, तन्ने के मतलब सै, न्यू बता दे। अरे मन्ने तो मतलब ना है चाची, फेर तेरा दुखड़ा देखे ना जांदा। मन्ने तो न्यू भी सुनी है, दोनों छोरे तेरे सिर ऊपर आऊं ही। तन्ने कड़ै सुन ली? अरे एक बात बता, तन्ने मतलब के है म्हारे घर तै? अरे मतलब तो मन्ने किसे तै ना है दुनिया में। तो फिर आड़ै के धक्के खाण आया सै तू? ओ धक्के तो तेरे लाग जाएंगे थोड़े दिन में, मन्ने इसा ढंग लाग गया। करवाओगा धक्के मेरे, हैं? मैं क्यों? अर वा आ रही है ना साली सासू। तन्ने तो किमे काम कोनी बेवड़ा किते का। अरे मैं ये तो पिया कर रहा है, आज तो नॉर्मल सूं। और उसकी सासू आ रही है ना, एक काम करो, उसको लेमिनेशन करा दो, घणी भुंडी छेड़ै है वा, कम से कम बांस तो कोनी आओगी, नरे गुमड़े गामड़े दिखण आ रहे उसके, उल्टा पड़ना हो जाए, देख दिए। तो तू क्या खातर देखण आओ, म्हारे घर का मामला सै, उसको क्या हो रहा है, के ना? आड़ै चक्कर तो काटे सै, जिब नजर चल जा है। या गाल छोड़ दे फेर। हाँ, आणा छोड़ दे अड़ै को। का खातर मैं गाम छोड़ दूं? हाँ, छोड़ दे फेर, ना देख्या जा तो। ओ, आपकी औलाद बस की है कोनी, मेरे पे डांटण लाग रही है। मेरी औलाद तो बतेरी सपत्ती है, फालतू नहीं बोल जाएगा किमे, नहीं कह देगा मेरे बड़का का बारा में। का करें, गाल का थप्पड़ का थोड़ा फर्क रह रहा है, बढ़िया इलाज बंधेगा थारा, देख लिए। ठीक है, थोड़ा फर्क रह रहा है, दिखा है ना यो, लग गया ना? यो मन्ने तो दिखा है, थारे वो लागा तो दिखा भी कोनी। वो मेरे लागेगा, तेरे को ना लागा। अड़ै तै चलता बणे। मैं तो चल जाऊंगा, फिर देख लिए चाहे, आखिर में म्हारे घर आओगे। बेटा मन्ने राख ले पांच चार दिन, बुढ़ापा में घर तै काढ दिए तो धक्के। तन्ने ठौड़ ठिकाणा सै जो मन्ने रखेगा तू? मन्ने तो घणा ठौड़ ठिकाणा सै। तन्ने कोई ना होरदा, अड़ै आके धक्के खा के सैतेक में परे सी खड़्या पाओगा और तीसरा दौरा है। लोगां के ढूंढ पड़वाणे छोड़ दे। मैं किसके घर पड़वाऊं हूँ? घर पाड़ण थारे घरां बैठे सैं। तो तू हमने क्या शिक्षा देण आया है? वा हमारी रिश्तेदार, म्हारे घर में चाहे वा क्यूकर रहो, किम्मे करो, वो काम म्हारा सै, तन्ने कोई मतलब कोन्या, जांदा रह अड़ै तै। ओहो, मैं फेर कहण ला रहा हूँ, मेरे कोई दिक्कत ना है। मन्ने कुछ दिन धक्के लागे ना, उस दिन अपने घर आ जाइए, प्रांजल भी आने वाली है तावली इब तो। तो नशा ठिकाणा। मारो क्यों तो मान के, देख, सच्ची बात कर रही है ना। साहब, पिटण जाऊंगा। लाएगी। हरामजादा, शर्म ए कोनी जम्मा ए थारे घर। बढ़िया है, लागे है मन्ने यो घर बस जाएगा। आगी तेरे समझ में, हैं? ठीक करे इसके जू तो मार दिए। एक बात बताऊं स्याणी, अपने घरां वा बीरबानी आ रही है ना, तो दुख में आ रही है, सुख में कोनी आ रही। कदे तू सोच देखो, वा भीतर बैठ बैठ के एकली बतेरी रोवै है। अक मेरे औलाद ढंग की होंदी ना, तो इनकी सुणनी ना थी मन्ने। ठीक सै। और रही दूसरी बात तेरे बालकां की, तेरे अपने हैं, तेरे पे गलती हो रही है, जाके माफी मांग ले। किमे फर्क ना पड़्या करे, न्यू कहा करे, बड़े बड़ पीपल भी बतेरे हो हैं, फिर वो बड़ पीपल किसे काम का ना हो जिसकी छाया ना हो। बड्डी है, इस परिवार पर छाया बना के रख, तेरा कुणबा है, संभाल ले। ठीक कहो स्याणा, बिखरण कोन्या दूं मैं। आगी मेरी गलती समझ में। अरे पहला काम यो ही करूंगी मैं। क्यों रोण लाग रही है माँ तू? तेरे रोए तै के हो जाएगा? सुधरे कोन्या वे। अरे आपां न्यारा होए काम चालेगा। आपां अपनी मर्जी तै तो थोड़ी न्यारे होण लाग रहे हां। अगले नै खसिया करे म्हारे गेल। बेटी, तुम अपने आप कारण होती तो मैं कुछ भी ना कहती, पर थारा न्यारे होण का कारण मैं बन रही हूँ। तू कौन? अरे किसी बात करण लाग रहे हो? थारी की गलती सै इसमें? बेटा, गलती तो मैं ही कर रही हूँ। मेरा आड़े रहना के अच्छी बात है। और देख, ये भी ठीक भी होने लग गए, मैं रह लूंगी, घर में चली जाऊंगी। कोई बात नहीं। चौधरण, थारी कोई गलती कोन्या, सारी गलती मेरी सै। तुम तो दुख पड़े म्ह आड़ै आए सो, और मन्ने कोई मौका ऐसा नहीं छोड़्या जेड़े थारे पै ताना ना मारया हो, दुखी ना करे हो। माफ कर दो मन्ने। ना ना चौधरी, थारी गलती मैं ना मानती। अरे गलती तो मन्ने कर रखी बहुत बड़ी। छोरी के घर का तो पानी भी ना पिया करे, न्यू कहा करे पाप होवे है। और मैं आड़े आके पड़ गई। अरे चौधरी, मेरी मजबूरी थी, बस ये बीमारी ढलन लगी। अरे मैं चली भी जाऊंगी, मैं बोझ ना बनूं मेरी बेटी पे। मेरे कारण इनका हंसता खेलता परिवार उजड़न लाग रहा। थारा घर उजाड़न का कारण मैं हूँ चौधरी। ना जी, पीछे जो कुछ भी हो लिया, मन्ने गलत करया है और मन्ने उस बात का एहसास भी है, पर आगे ऐसा कुछ कोन्या हो। तुम कति ठीक हो जाओगे और फिर भी अड़े रहोगे। देखो, मन्ने इतना मौका तो दो, उसकी गलती का पश्चाताप कर सकूं मैं। नू ना जाइयो। सालू, समझा बेटा अपनी माँ ने। माँ, जै थम इतने कहण लाग रहे हो, क्यों जावांगे हम तमने छोड़ के? नू बताओ, दुश्मन थोड़ी हो म्हारे। उरे रहांगे माँ, तेरे धोरे, तेरे समझ में आगी। रो मत, चुप हो जा तू। तम दोनों बैठो, मैं चाय पानी ले आऊं। आज तो पहली बार बोले बतलावे माँ। बैठो। कितना घास उग रह्या सै। हाँ। सारा पाड़ के गेर दियो एक बार तो, प्लाट साफ हो जाएगा। के इन घासां तै बतलाओगी के इब, हैं? बोझड़े में खड़ी। मैं न्यू देखूं थी, यो प्लाट एक बार सारा साफ हो जाए ना, तो सुथरा लागे। देख कितना अड़ंगा जाम रहा है। प्लाट तो साफ हो लिया, जिस पे तेरी निगाह ना, यो कोई दिन में अपना हो जाएगा। वकील तै मेरी बात हो ली, अर वकील ने बोल्या, पैसे गिणा, अगला काम मेरा है। अर उस चीज का आपां फायदा ठावांगे जो बाबू अर राहुल घुले सै आपस में इस जमीन खातर। यही तो बात मैं सोच रही हूँ, जब वे एक हो जाते ना, तो या बात ना बने अपनी। इब उन दोनों का जूत बाज रहा ना, जै तो यो प्लाट अपने नाम हो जाएगा। प्लाट, प्लाट नहीं, घर भी और जमीन भी सारी अपने नाम होगी। उनके सिर्फ धक्के लागेंगे। और कति सही कहे, ये सारे जने तो मेरी आंख में रड़क्या करते। अब ये घर ते लिकड़ जाएंगे ना, कति मौज ते रवांगे दोनों जने आपां। अरे बस, इब तो अपने मजे मजे हैं। ठीक है, टेंशन ना ले तू, अपना राज आ गया। इब तो क्यां की टेंशन कोनी, जो टेंशन थी वा मिट गई। संदीप भाई। वाह बेटा। हाँ भाई। वाह। बाबू। हाँ। कड़ जा है दोनों? आज न्यू क्यूकर राजी राजी हो रहे दोनों? हाँ, चलो बढ़िया, राजी हो रहे तो। कड़ जा है? तेरे धोरे आए हैं। सुन तो, किमे लोह खोटा और किमे लुहार, और जिसी चौखट उसे कुआड़। मतलब बाबू, समझा कोनी, के बोलण लाग रहे हो? के कहा? बाबू। के कहा? के करण लाग रहे, मारो क्यों हो? या बिराणी जाई है, इसके ऊपर हाथ कोन ठा सकूं। तो मेरा खून है, तेरे तो या उम्मीद कोन थी, तन्ने शर्म कोनी आई? तो इसका हाथ क्यूकर लगाओ तुम? बाबू, किमे बात सै वा बात तो बता। मेरा बेटा। तो बेटा बेशक हो, पहला मेरा आदमी यो। चुप हो जा। अरे तो फिर बाबू, मन्ने बेरा है, इसने सिखाया होगा तू। जिब आया है मेरे धोरे, जिबे मेरी कॉलर पकड़ा, जिबे मेरे मारा है तू। अरे ये तो थे कदे ते इसे। खबरदार है। खबरदार तू। बता दी सै। मेरी बहू कानी आंगली करण की जरूरत ना है। 1 मिनट लगेगी, थाने में रिपोर्ट दे आवांगे। कोई बात कोनी, मन्ने बोलने की जरूरत ना है। 1 मिनट। ठीक सै, ना मैं सफाई दूं, सारी बात बाबू ने अपने कान सुनी सै। कान सुनी है? सुन। हाँ। एक जोटा हम और खड़े ना, और सारी तेरी सुणू था, तन्ने शर्म कोनी आई? एक बार भी कोन सोची, भाई का खागा? एक बात बताऊं बेटा, पल्ले बांध लिए, जो भाई का खागा ना, वो जड़ां मूल तै जागा, भला नहीं होया आज तक किसे का। ना बाबू, थम गलत सोचो हो। हाँ, मैं भाई के बारे में गलत थोड़ी ना सोच सकूं हूँ। इस जबान तै मन्ने भाई ना कहवे, जो भाई आला विश्वास था ना, आज तन्ने सारा खत्म कर दिया। भाई, इसी कोई बात ना है। और जे कोई गलती तै मुंह तै कोई इसी बात लिकड़ भी गई हो, तो मन्ने माफ कर दे। आखिरी में तेरा छोटा भाई हूँ। आप इनकी बातां में ना आओ, आपने नहीं बेरा कितने नीच आदमी है, घर पटवाण में नंबर 1 सै। रुक जागी के? देख भी ले, बाबू खड़े हैं। बताओ, हैं? यो इसकी गलत सोच लेगा के? कदे भी ना सोचे, अपनी जान दे देगा, पर इनके बारे में कदे गलत ना सोचे हो। अच्छा, दो मुंही सै तू तो, नीच भी कहण लाग रही सै, हैं? शर्म आवै सै तन्ने? हमने क्या कर दिया इसा? अच्छा। गलतफहमी हो रही थारी। चुप हो जा बस। अर संदीप भाई, अगर तन्ने किमे चाहिए था, अरे मेरे तै प्यार तै आके न बात कर ले रे। अक भाई मन्ने वो घर चाहिए, मन्ने यो खेत चाहिए, किल्ला चाहिए, हैं? संदीप, तेरा भाई तेरे तै कोई बात करण लाग रहा है, जवाब मांगे है, इसने जवाब दे। और जवाब दिया जागा, कोई बात कोनी। फिर एक बात बताऊं, आज जो रिश्ते का कत्ल होया है ना, ये रिश्ते इतने आसान कोनी होंदे। टूटे बड़े तावले हैं ये, जुड़ने में सारी उम्र लाग जाया करे। बस बाबू, संदीप ने किम्मे ना कहवे। इसने ये जमीन चाहिए थी ना, मैं अर शालू सब किमे छोड़ के चले जावांगे। ना भाई। मेरा भाई तकलीफ में नहीं आणा चाहिए बस। हाँ तो जाण दे ना, ये खुद अपने मुंह तै कह। रुक जा, डट भी जा। यो घर तार तार होण लाग रहा, खुद देख भी ले। अरे मानू हूँ, मेरी आंख्यां पट्टी बंध गई थी लालच की, मन्ने कोई कोन दिखे था। पर जै या पट्टी हटी है तो माफी तो मांग ले कम तै कम। अरे ना देंगे तो किमे, माफी तो देंगे, माफ तो कर देंगे। अरे ऊपरले तै जवाब देण जोगे तो हो जावांगे। भाई, अरे बाबू, उसकी तो मन्ने माफ कर दियो, माफी आली गलती तो ना है, जो मन्ने माफ कर दे तो। फिर भी माफी चाहूँ हूँ मैं। बेटा, तन्ने माफी मिलेगी अक ना मिलेगी, मैं इतना तावला फैसला ना ले सकूं। हाँ, फिर एक बात बताऊं, इस बहू कै तन्ने थप्पड़ मारया है ना, यो पहले मार देंदा ना, तो इतनी बात कोनी बढ़ाई। अर बेटा, तेरे खातर भी एक बात कहूंगा, मन्ने सुनी थी कि जब लुगाई उठण पै आवै ना, तो एक देवी बन सकै है। ये मन्ने कोनी बेरा था, गिरण पै आवै तो तेरे बरगी एक नागणी बन सकै है। अपणे घर डसै थी, तन्ने शर्म नहीं आई? तेरा जेठ सै, तेरा घर आला है, अर मैं तेरा धर्म का बाप, किसका बुरा चाहवै थी? एक बार बता तो दे मन्ने, कौन तेरा दुश्मन? बाबू, मैं था। कोई दुश्मन ना था, मन्ने माफ कर दो। अरे बाबू, किमे ना चाहिए मन्ने, भाई के नाम कर दो सब किमे। अरे बेटा, मिलै तो तन्ने हूँ भी कोनी किमे। क्यों, तन्ने करे सा राख्या है? ना बाबू। एक मिनट। कोई मेरी बात कोनी। पूरी कोनी हुई है, मन्ने बोलण दे। क्यों आज मेरा खून इतना पतला हो गया, इतना बेकाबू हो गया कि वो अपना अच्छा बुरा कुछ भी नहीं सोच सके। अर बेटा, तेरे ऊपर मन्ने आज छो कोनी, अगर छो आवे है, दुख आवे है, तो मन्ने मेरा अपना आप के ऊपर किते न किते मेरे में कमी रही है कि मेरी राम लक्ष्मण की जोड़ी आज एक दूसरे की दुश्मन होगी। और क्यां खातर? जमीन खातर। एक बात बताऊं बेटा, ये हाथ भगवान ने अपणे तै न्यू दिए हैं कि मेहनत करो और सब किमे अपने आप पैदा करो, किसे का खोसना नहीं है। और या शिक्षा मन्ने दी भी कोनी। और बेटा, जो ये विश्वास है ना, जो टूट गया, तन्ने जोड़ना है। जब मैं तन्ने लक्ष्मण मानूंगा। और राहुल, अगर तन्ने भी राम बनना है ना, तो वे राम वाले काम करने पड़ेंगे। मानू हूँ के तुनका तुनका करके मेरा घर बिखर गया था, आज समरण लाग रहा है, मगर मैं तो तन्ने याद करूँ हूँ ना, अगर यो घर बिखर जाए तो मैं कित जाऊँ? कोई बात किते जोगा करूँ, लोगां के फैसले करूँ हूँ मैं राहुल। लोग मेरे तै न्यू कह के पवन नहीं आओगा, नहीं तो ना पंचायत में फैसला नहीं होगा। और आज मेरा ये परिवार बिखरण पर चल पड़ा था। कोई बात कोनी बाबू। माफ कर दो, आगे इसी कोई गलती ना हो जिससे तुम शर्मिंदा होगे। अर छाती चौड़ी करके चाल्या करो, थारे राम लक्ष्मण बरगे बेटे हैं। चलो। अर न्यू इकट्ठे रवांगे हम। चलो बाबू, घर आगे चलो। इसी कोई गलती ना होवे जिससे आपके आंखां में आंसू आवे।